देखी आज जतियों के लड़ाई चरम सीमा पर बा। जाति के नाम पर कुछ लोग मर मिटे के तैयार बा। यही से संबंधित एगो छोटी चुकी कविता रउआ लोग इनके बीच परोसे जातनी, तो आई सुनी आ अपन आशीर्वाद दी। जाति के बखान होता भारत देश महान में, जाति के बखान होता भारत देश महान में, इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। जाति के बखान होता भारत देश महान में, इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। अपने अपने जाति के सभे करे बड़ाई, अपने अपने जाति के सभे करे बड़ाई, दादा के परदादा रहले लड़ले बड़ी लड़ाई। हम केहू से कम नहीं खी, हम केहू से कम नहीं खी, रहत सभे शान में, इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। जे तनिक पढ़ लिख लेता बन जाता ऊ अगुआ, जे तनिक पढ़ लिख लेता बन जाता ऊ अगुआ, दूसरे जाति के नाव ध के गावे लागता फगुआ। ई कौन शिक्षा है भाई, ई कौन शिक्षा है भाई, रहत सब गुमान में, इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। जाति के सम्मेलन पर रोक अगर ना लागी, जाति के सम्मेलन पर रोक अगर ना लागी, केहू सुरक्षित बची नाही घर छोड़ के भागी। गांव गांव अब गदर होई, गांव गांव अब गदर होई, जतिगो के गुणगान में, इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। देश में कुछ नेतन के जतिये बारोजगार, देश में कुछ नेतन के जतिये बारोजगार, बिरादरी के दुकान खोल के करताने प्रचार। संशोधन जरूरी बा कुछ, संशोधन जरूरी बा कुछ, देश के संविधान में, इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। जाति के बखान होता भारत देश महान में, इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। इतिहास के पन्ना पलटल जाता घर घर हिंदुस्तान में। कविता अगर अच्छा लागल होखे तो लाइक करी, कमेंट करी, शेयर भी कर दी। फिर भेंट होई एगो नया कविता के साथ।